Jungle. Audio Jungle. Audio Jungle. बाबूजी ला बता देबे कि मैं कुछ जरूरी काम से शहर जात हूँ। ए! ले पकड़। और सुन, इसको 3 दिन चलाना है। चलो, क्यों खड़ा हो? जाओ, जल्दी निकाल, निकाल। बुला, बुला जानकी ला। जानकी, हाँ माँ, जल्दी कर बेटी। चलो, जल्दी चलो, चलो। चल। जल्दी जल्दी चलो। ए, जल्दी करो, चलो। ए, चलो, चलो। झन जाबे परदेस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमार फिल्म झन जाबे परदेस, जो कि लग चुके हे, आप मन ला आओ, देखो, मया दुलार दो। हमार पिक्चर में सब कुछ हे, मया दुलार, रोंतू, सब चीज भरे हे। तो बहुत अच्छा पिक्चर बने हे, सबके पसंद आथे। तो आप मन से भी हाथ जोड़ के निवेदन हे, आओ और हमार फिल्म ला सफल बनाओ। जय जोहार। बहुत बने आपके रोल हे, अइसे हे कि संगवारी हो, एकर बने बने रोल ला देखे बर आप मन ला आना पड़ही हमर थिएटर। थिएटर तक आना थिएटर आना पड़ही। हाँ। संगवारी मन ला घला, परिवार के मन ला घला खींच खींच के लेके आओ। सब ला लेके आओ। कि परदेस नहीं जाना है, नहीं जाना है। नीचे बहुत सारा काम है। हाँ। यहाँ ये अपन बाहर चल दो तो यहाँ काम ला कौन करी भाई? सही बात है, हाँ। तो भाई अइसे हे कि कौन सा फिल्म देखे बर आना है, घर संगवारी मन ला बता देते हैं। और बार बार देखे बर आना है। हाँ, और जैसे कि हमर टाइटल क्लियर है, झन जाबे परदेस, कहानी हमर गाँव के, तो हम फिल्म के माध्यम से डायरेक्ट हम ये बोलत हन कि आप ला परदेस बिल्कुल नहीं जाना है, झन जाहू परदेस। कहानी हमर गाँव के है, तो कहानी हमर गाँव के भी है, हमर शहर के भी है, और एकर अलावा प्रत्येक राज्य के कहानी है ये। हाँ, तो कोनो ला परदेस नहीं जाना है, अगर विकास करना है तो अपन गाँव में रह के करना है, और तरक्की करना है तो अपन गाँव में, अपन शहर में करना है, अपन राज्य बर करना है, और राज्य के नाम, शहर के नाम और गाँव के नाम ला आगे बढ़ाना है। तो देखे झन भुलाहू संगवारी, झन जाबे परदेस, कहानी हमर गाँव के। जय जोहार। सबसे पहले नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम ऋतु विश्वकर्मा है। तो फिल्म के अनुभव के बात कर जाए तो फिल्म का अनुभव बहुत अच्छा रहिस हे, काबर कि ये जो मुद्दा है हमार फिल्म के, वो बहुत ही समान मुद्दा है। ये छत्तीसगढ़ में ये पलायनवाद के जो समस्या है बहुत ज़्यादा है, तो फिल्म में हमन ला काम करे में बहुत ज़्यादा मजा आइस। हमन ला फील करे ला मिलिस कि मतलब जे सच में बाहर में कमाए खाए जाथे, ओमन ला का मुसीबत के सामना करे ला पड़थे। आप मन अपन अनुभव बताओ। पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ आप सभी के दोस्त आराध्या सिन्हा। मोर अनुभव बहुत ही अच्छा है, काबर कि मोर पहली लीड फिल्म है। एकर पहले मैं बहुत सारे किरदार में आए रहे हूँ, छत्तीसगढ़ी पिक्चर करे रहे हूँ, लेकिन ये मोर पहली लीड मूवी है, तो एमा बहुत सारा बैरियर आए रहिस और बहुत सारा मतलब मुश्किल, ता ओला पार करके और बहुत अच्छा से मोर डायरेक्टर सर हमन ले काम निकलवा के बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस मोर। तो बस अपील करत हों, पिक्चर लग चुके हैं जम्मो सिनेमा घर में, तो आप मन आओ, झारा झारा मिलता है, फिल्म खूब सारा मया दुलार दो। भाई, हम तीनों के डहार ले, पूरा फिल्म के यूनिट के डहार ले झारा झारा मिलता है। जैसे कहाथे ना कि झन जाबे परदेस, तो भाई हम तो ये कहबो कि बार बार आबे थिएटर में ये फिल्म देखे बर, जेकर नाम है झन जाबे परदेस।